की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। कुरुद पावन धाम की जय। पावन धाम कुरुद में सुंदर भगवत कथा का आयोजन। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। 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 अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। देहु नयन महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। प्रेम से बोल शारदा मैया की जय। तो सुंदर पावन धाम कुरुद में दशहरा मैदान में सुंदर भगवत कथा का आयोजन। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, भगवत कथा में सम्मिलित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना है दाई बताओ। हाथ ऊपर, जहां भी बैठे हो ऊंचे जयकारा लगाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाओ गौरी, ओमन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ पानी, भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम। ये ताली बजाए लागही दाई ददा, है नी? भगवान के कथा में, हाँ, बानी अउ पानी ये दोनों के सहयोग चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक बानी भगवान के नाम नहीं होय अउ ताली नहीं बाजे, तब तक कथा में आनंद नहीं आय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा देवलोक में सुंदर राज करे राजा। राज करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, अउ शची हे महारानी। शची हे महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, अउ शची हे महारानी। शची हे महारानी। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर देवलोक में राजा इंद्र राज करत हे। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रानी के नाम शची। शची कोन हे? दक्ष प्रजापति के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दक्ष प्रजापति के सात झन बेटी, तीन कोरी। सबले बड़े बेटी के नाम सती, जे शंकर जी बर शादी होगे। ओकर बाद आगे रति, जे काम देवता बर शादी होगे। ओकर बाद शची, जे देवलोक के इंद्रानी बने। 27 झन छोकरी चंद्रमा बर शादी होगे। चंद्रमा, ए दत्ती बर चंदा, तेकर 27 झन घरवाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। अउ बांचिस तेला महात्मा मन ला दे दिस, अउ बांचिस तेला पितृ देवता ला। अइसे 60 कन्या के विवाह करिस दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होहे सती, ओकर बाद रति काम देवता बर, अउ शची देवलोक के रानी बने हे। देवता मन ला भगवान अमृत पिया दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत तो पिया दिस भगवान ह, त भजन ल नइ करतिन गा। कइसे? अमृत मंथन होइस नी, समुद्र मंथन, तब अमृत अमर बना दिस भगवान, अउ अमर बना दिस त भजन ल नइ करतिन जी, त भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता मन माईलोगन के नाचा देखे म झपा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाचा देखथे तेला मार परथे। कइसे? हाँ, ते नाचा करवा ना, धक्का धुमड़ी होबेच करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवता मन नाच गान में समय बिता दिन, भजन ल नइ करिन। अमृत पिये ल का होही? अमृत पी डारे अउ करम ह बिगड़ गे नी, त अमृत ह घलो काम नइ करे ददा। हाँ। अजी कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा सिया रामा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर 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 होगे ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो एमन देवता मन नाचा देखे म समय बिता दिन। हाँ। एक राक्षस रहय, भगवान के आराधना करे लगे। कोन? तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्रह्मा के आराधना करत हे, है नी? अजी तारकासुर जी, तारकासुर जी, तपस्या म लीन होगे। तपस्या म लीन होगे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राक्षस रहत हे, तपस्या करे लग गे। ये देवता मन ला अमृत तो पिया दिस भगवान, लेकिन भजन ला भुला गे, नाचा देखे में समय बिता दिस। अब ये राक्षस रहत हे, भगवान के आराधना करत हे ब्रह्मा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे देवता हो, चाहे मानव हो, चाहे दानव हो, चाहे कोई भी जीव हो, जे भगवान के अनुसरण करथे, भगवान ओकरे साथ में रथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नहीं देखे ये राक्षस के लइका हे, वो नहीं देखे ये पशु हे, कइसे? तब ओला भगवान कथे, सब पर मोर बराबर दाया। हिरण्यकश्यप के लइका ल कइसे दया करिस भक्त प्रहलाद ला, हे नी? ओकर ददा त नंबर 1 के मर्डर वाला रहिस। हिरण्यकश्यप गा कतको साधु के मर्डर कर दिस, कतको मंदिर ल भसका दिस, भगवान के नाम जपइया मन के हत्या कर दिस। अउ ओकर लइका ला भगवान स्वीकार करिस बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। तब ओला भगवान कथन हमन, हे नी? रावण हा सीता जी ल हरण करके ले गे, लेकिन विभीषण ला भगवान ह शरणागति ले लिस। हमन होतेन त उसने करतेन, हे नी? एकर बड़े भाई हमर घरवाली लेगे हे रे, एकर छोटे भाई रात भर में मुरपेटों कहि देतिस, हे नी? लेकिन भगवान ह ओला स्वीकार करिस ददा। हाँ, करिन जे करम करिस ते भोगही रे भैया, ते ओकर फल का भोगबे, ले आजा शरण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओला भगवान कथे, हमन काकरो से कहीं बात दूधी बात होगे नहीं, त जीवन भर ओकर संग दुश्मनी ठान देथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान ह वो कतको गलती करे हे, वो शरणागति होगे, त ओला क्षमा करे के पावर हे, एकर सेती ओला भगवान कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर तपस्या करिस हे, ब्रह्मा प्रकट होगे ददा। ब्रह्मा कथे, बेटा मांग वरदान, सो मांग सो वर दूं, बोल का चाहिए वरदान? त एके ठन वरदान दे महाराज। कइसे? मैं मरों झन किहिस ओ, मैं मरों झन, मोला अमर बना दे। ब्रह्मा कथे, लोक के नाम मृत्यु लोक हे रे, अब जे जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे? हे नी, तोर ददा बाबा मर गे, ते बांचबे रे? त मैं मरी जाहूं महाराज? कथे, हव, बड़े बड़े मन मर गे, ते काला बांचबे? ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे पापी हो, चाहे धर्मी हो, भगवान आथे तेला जाना पड़ गे। त ते तपस्या करे तहन बांच जाबे का? मरे लाग। त मैं मरी जाहूं गा? कथे, हव। त एक वरदान दे महाराज, जब मोला मरना च हे नहीं, त एके ठन वरदान दे का, शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों ददा, दूसरा के हाथ में झन मरों। हाँ, ओला बता दे, वो का खात हे तेला। उही दे, शंकर जी के बेटा के हाथ में मरही कहि दे, कोचक दे। अंते तंते ल देखथो वो, एक तो धुरिया में बइठे हो। हाँ, ध्यान कथा में रहय दाई ददा हो, बड़ा मुश्किल से समय बन पाइस हे। हाँ, नहीं तो भैया मन तो हाँ, 9 दिन, 10 दिन के प्रोग्राम के नरिहर दे डारे हे, लेकिन समय च नहीं बनत हे, कइसे करबे? आज पहली बार हे जो कुरुद में समय बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के। अब जब ओकर दया होथे तब हाँ समय बनथे, तो समय के सदुपयोग करो भाई। हाँ, कथा म ध्यान दो, हाथ ऊपर चलो, ताली बजाओ, भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर सब ला ताली बजाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो हाथ ऊपर जोरदार ताली बजा के भजन करना है, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। अइसे करनी, हमन ला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। फूकथे तन तेल देखथस। हाथ ऊपर, सब ल भजन करना हे। पोगरी रहने दाई ददा हो। हाँ। अउ कोनो चीज बर जाबे तेकर बांटा हो जाही। अभी धान पान लुवई चलही, एकक बीजा के बांटा हो जाही। मकान बनात हस, है नी, ते एकक कमरा के बांटा हो जाही। अइसे बैंक बैलेंस बनाए हस, वो एकक रुपया के बांटा हो जाही। लेकिन ये हा, ये पोगरी धन हे, ते आए हे त तिही छपाबे। घर वाला घर में सुते हे, ओकर बबा नी पाए। कतेक ल बांट डारबे एकर? है नी, एकर बैंक सादा भगवान कर जमा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तारकासुर वरदान मांगत हे का? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों। ब्रह्मा कथे, "ओमस्तु तथास्तु।" जा, मेरा आशीर्वाद हे, शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरबे। ब्रह्मा अंतर ध्यान हो गे गा। हाँ, अब अंतर ध्यान होय तब कहे लग गे, तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो जल के राख गे, है नी, मइके मर गे। हाँ, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मई लोगन नहीं आए, मई लोगन नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मैं मरों नहीं। हाँ, दिमाग लगाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के पत्नी सती मइके में जाके मर गे। हाँ, जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। सती असन मर गे, तोर असन ल कोन पूछे? कई झन माता मन हा अपन दईच घर के बड़ई में, हाँ, जीवन ल बिता देथे। अरे बड़े घर के बेटी गरीब घर जाथे, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे। कइसे? अब जइसे पति राखे तइसने समय ल बिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अब जे हा शादी होए के बावजूद अपन माता पिता के गर्व करत हे नी, तो नारी के जीवन बिगड़ जथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। सती माता, हाँ, मइके गर्व करिस, एकरे सेती ओकर प्राण निकल गे। हाँ, कई झन माता मन हर बात में अपन दईच घर के नाव लेथे, हमर माँ, हमर माँ। है नी, वहाँ बोलेरो ले हे ते हमर माँ घर, तोरे बर ले हे दुखही, अपन बर ले हे, तोर बर ले हे। हर बात में कई झन मन अपन दईच के बड़ई मार दे, हमर माँ, हमर, ओमे पति के अपमान होथे। अउ जे ददा मन नी सहे नी, ते मन भदा भद देथे, अउ जा उधर। तोला इहाँ सुखे नहीं हे, तू उधर रहबे। अब तलाक होथे, अउ का हे, है नी? एदे साल भर होथे, हम पेपर में पढ़े रहे, नावा नेवन्नीन के तलाक हो। हफ्ता भर हो रिस, कोर्ट मैरिज हो रिस गा, हफ्ता बीता नहीं पाइन दोनों झन, हाँ, तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ शादी हुआ है, किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखही।" अब एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही वो। भाई नी नहाय तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी में सुमति नहीं रही, गिरस्ती चल सकथे? तो सुमति राखो, चाहे गरीब घर के हो, चाहे अमीर घर के हो, पति अउ पत्नी में सुमति नहीं है, तो ओकर गिरस्ती नहीं चल सके दादा। तब अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे। शंकर जी के पत्नी सती जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त पुत्र नइ आय, अउ पुत्र नइ आय त मैं मरों नहीं, तब देवता मन ल मैं मारहूं ददा। डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक में आक्रमण करत हे, देवता मन नाचा देखत हे जी, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, इकर नृत्य चलत हे। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नृत्य चलत रहय। डांसर हे उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के अप्सरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्ररथ पेटी मास्टर, ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। हे नहीं, ये मन ढोलक तबला वाला। हाँ, जोकर बन के कामदेव रति हे नजरिया, अउ पूरा नाचा पार्टी बन गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य चलत हे, एक झन डांसर मोजरती त दूसरा डांसर आ गे, इहीच मोजरा पाबे दुखई, हमन पाबो कहे। वो गप गप ले तोप डारिस अइसे। वो शुरू करे हे, घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत हे। ओला मोजरा दे लग गे। ये देवता मन ह नाचा देखे में समय बिता दिस, अउ राक्षस रहय ते तपस्या में वरदान पाके आक्रमण करिस ददा, गजब पिटई पिटिस देवता मन ला। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" एकर नाव तारकासुर हे, तेकर मरना काकर हाथ में हे? कथे, "ब्रह्मा वरदान दे हे भइया।" अब ब्रह्मा ल पूछो चलो, तब ब्रह्मा कर पहुंचिन नहीं, तब ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाय। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइंसे के पेट में मइंसे, जा बेटा तोर दई के पेट में आय। दई के पेट में आथे का? धुन कुरुद में ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरी जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। हाँ। अब हमीच मन ला थोरे, हमन ले ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? मुड़ी ला डोलाव, पथरा हो। 7 महीना में 100 धोरी, 8, 9, 10, अब बस खतम कर ना तमाशा ल कहूं। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे आ, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में ज्यादा से ज्यादा दू ठन लइका। कइसे? अउ कुकुर के छे ठन, ढोरहा मत रहे। है नी, कुकरी के 40 ठन अंडा, मुर्गी के वो, है नी, 40 अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। वो सरकार कथे चौंर ला बंद करो रे, नी सकन, कतक ला चौंर देबो बबा कहे। एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त हे, अब 150-150 कइसे करथे? आवास मकान सब बंद, तमाशा नी करतिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब नाचत हे देवता मन, गजब मरई मारिस हे कोन हे? इंद्रासन ले खेद दिस अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन जाके त्राहि माम ब्रह्मा ला आराधना करत हे, ब्रह्मा लोग लइका बनात रहय। का होगे जी? कथे वो तो मारत हे गा। कथे कोन हे? तारकासुर ह। काबर? नाचा देखे अच्छा बनिस किहिस वो। एकरे बर तुमन ला अमृत पियाय हे भगवान ह, नाचा देखे बर, करम ला बिगाड़ डारे हो। त ओकर मरना काकर हाथ में हे महाराज, एला त बता दे। ब्रह्मा कथे, वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, शंकर जी के बड़े भी हे, जल के मर गे, का जी कहाथे? सती माता जल के मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त पुत्र नहीं आय, अउ पुत्र नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमला दूचरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कैसे करा? कोई तो उपाय बता महाराज, कोई तो उपाय बता दे। ब्रह्मा कथे उपाय ल मैं नहीं बता सकूं, त कोन बताही? तुमन जाव विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता भगवान नारायण कर जाय लग गे। ब्रह्मा ल कथे, "चल न महाराज, तहू हा।" "मैं नहीं जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाय काटर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाय रबो त भेजबो। ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, वो तो 12 महीना लोग लइका बनाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे, कोन जात हे? जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। भगवान विष्णु शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। एती ल देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथो, बड़े जान सांप। अउ साथ में भगवान नारायण शयन करे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, "वाह, ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पिरपिटी म सुत के बता ते।" हमन मरहा सांप सन नी सुत सका। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते। अइसे देखतेच रथे। अभी दुर्गा माता आहे 9 दिन ले, वो देखत हे, लिब लाभ करथे का? अउ ला चपक दिही त एको झन नी बांचन, मैं बता देत। पलक झपकते परलय, अउ पलक उठाते सृजन, ये देवता म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन सुते उते नी, हव। फेर वो गौरी गौरा, ये देवारी बर अवइया हे, हे नी, वो गौरी गौरा ल सुतात रथे। वो गाना ल कोन बना हे, मैं खोजत हूँ। हम शिव पुराण में खोज डारेन, कोनो जगह सुते वाला गाना नहीं हे। कइसे? देवता ल सुता देबे ते बांचबे। दिन अउ रात ओमन दुनिया के निरीक्षण करत हे, अउ उही मन जागत हे, त हमन सुतत हन, अउ देवता ल सुता देबे त ते बांचबे। फेर वो गाना ल कोन मन शुरू करे हे ददा? उसने त गाथे गा, गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहर कइलो। सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहर कइलो। उसने कहा रथे, गौरा सूते, गौर, ते सुत तोल बीमारी छपा हे। देवी देवता सुतही जी, सुत जाही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते। हाँ। ओमन दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त वो गाना ल कोन मन बना हे? वो जुआ खेलइया दोकहा मन। हाँ, ले भई ले सुता देव, तहाँ रात भर मरबो, हपटबो, हमन खेलबो न कहिके। वो दिन दर्शन करे के रात भर त आदमी गलत काम करथे, अउ वो दिन लक्ष्मी पूजा हे। कइसे? जे दिन हमन लक्ष्मी के आदर करना चाहिए, ती दिन हमन ओला दुरुपयोग करथन। एकरे सेती आदमी जीवन में दरिद्री आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी पूजा हे नी, एको रुपया तोर जेब में नी रहे, सब ह तुहाँ माढ़े। जेकर पूजा करना हे तब, हे नी, जतका हे रुपया पैसा सब ओकर मढ़ाव, पूजा कर। बात मानथस? कइसे? त कतका जुवान उमन धर डारथे खेले कूदे बर, हे नी? जावो, मिठाई विठाई लान खा। अउ मिठाई बर गिस तहन ओतकी जुवान चोराथे, अजरहा मन बकता बर। जुआ खेलना हे ददा कहे। त जे दिन चोरी नी करना हे, ती दिन चोरी करत हस। दूसरा घर भरे मत चोरा, तोर घर में चोरात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही दुख के कारण हे जी। अउ भाई, लक्ष्मी का हमन सम्मान करना हे, ते दिन हमन दुरुपयोग करत हन। हाँ, जीवन में एकरे सेती शांति नहीं। करोड़ों के संपत्ति हे, लेकिन जीवन शांतिपूर्ण नहीं हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शांति मतलब सीता, आराम मतलब राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। देवता मन भगवान विष्णु जी कर पहुंचे लग गे, भगवान के आराधना करे लग गे। त गा, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण। अभी आहो ते मन कहा, अभी आना हो, चुपे बइठना ही। हाजिरी देवाय लाग। हाथ ऊपर सब ला टांगना हे जोरदार। अउ जे नी टांगे ते हाथ ला तेल फक ले दे बोले। जा सुतबे इहाँ झन रह कहीं। ले दे के इहाँ किली बिली हो हमन बोलत हन। हाथ ऊपर सब ला टांगना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जहाँ भी बइठो ऊंचे ल भजन करना हे दाई ददा। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। अइसे ई करनी। हमन ला स्वर्ग जाय बर हे का? रामायण सरग निसेनी। ये स्वर्ग जाय के रद्दा हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, स्वर्ग जाय के एके ठन रद्दा हे भजन हा। हव, रावण तीन ठन प्रतिज्ञा कर रहिस हे। रावण हा, वो दे, अभी कहीं नहीं जानो के संग सावधान खड़े होते। मैं तो कुछ नहीं करे हूँ भैया के से। हव, कतका करम करे हे तेलो जान। तीन प्रतिज्ञा करिस रावण ह, तीन ठा। का? धरती से स्वर्ग तक सीढ़िया बनवा दूहूं कहिके, नानमुन प्रतिज्ञा हे गा। धरती से स्वर्ग तक सीढ़िया बनवा दूहूं, कोनो ल मर के स्वर्ग जाय के जरूरत नहीं हे, जिया जिया चघ जा, उतर जा। पहला प्रतिज्ञा रावण के। दूसरा प्रतिज्ञा का, हमेशा के लिए नरक ल पटवा दूं, कोनो मरे ते स्वर्ग जाय, नरक जाय, कोई टेंशन ही झन रहा। हमेशा के सेती नरक ल पटवा दूं। अउ तीसरा प्रतिज्ञा का रिहिस रावण के, आग में धुआं उठन नहीं देव। आगी जलाबे, हे नी, त वातावरण खराब झन हो, धुंगिया झन उठे। नानमुन प्रतिज्ञा हे। अउ तीनों प्रतिज्ञा ल पूरा कर देतिस तब, अउ रावण के पुतला दहन होतिस, पूजा होतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तीनों प्रतिज्ञा ल भुला गे, अउ दूसरा के मई लोगन ल चोरा डारिस। ओतकीच में ओकर रात दिन वो हे नी, हवाला लाला कहीं पुतला जलात हे ना। करम जेकर बिगड़ जथे ना, दाग लगथे, तहन आदमी नी सुहाय भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल बना के रखो, अच्छा काम जतका हो सके पहिली कर दे। हाँ, अब बुरा काम मन में विचार आथे नी, तो समय टाल, काकरो से विवाद के, हाँ, स्थिति हे, तो समय टालत जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका टल जाय, अउ अच्छा चीज हे, जतका जल्दी हो जाय धर्म काम, एमे अग्रसर रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान नारायण के आराधना करत जम्मो देवता चले लग गे दादा, भगवान के आराधना करत हे। तब श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान विष्णु शेष के सैया म सुते हे, लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहात ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या रात भर नी लगड़ाय गा, भइगे आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम मोरदार था। एको कनी देरी हो जाही खाय पिए के बेरा, त ओह गली म निकल जाथे, मुड़ायल के हे, देखत रह। कमाय धमाय रबे, खाय के जुआन घूमत रथे। अउ गली म चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आय।" साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे। खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे।" खाए पिए के बेरा नइ जानस। अरे हे न वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त सूत जथे। खाए ल नइ देस या, कथे लइका रोवत हे, ते नइ देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाए चला नइ देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहां तो जान डारबे, अक्का कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसाद ए नारी बर। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। नारी मन के धर्म हे पति जूठा परसादी खाना। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही ते त मंदवा के नइ कहत हों दई, हे नी? बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नइ हे। अब ते कोरोना मरत हस त ओला थोरे मारबे, ओ तो छीना पाप हे। कइसे? अउ बीमारी मइनसे बर आहे गा। कोनो अउ दूसरा जीव ल होय कोरोना, भइंसी ला, धुन कुकुर ला होय। हम देखेन भई, हमर गांव क्वारंटाइन में राखे रहिन गा, भट्ठा लइन ते मन ला, अउ झिल्ली में दे भात ला, त थारी खवइया झिल्ली में खाबे, ओ कोंटा मोंटा में बात जाय तेल फेंके, अउ फेंके तेल कुकुर देखत रहे गा। दौड़े ओ कुकुर, हमें कहां, हे भगवान, ए मन मरही त मरही, ए काबर खात होही, एक ठन कुकुर नइ मरिस। हमन कोरोना वाला छीना पाप होगे, ये कोरोना बीमारी थोरे जी, भगवान ह जचा हे। देखो, जेकर बर तुमन मर मरत हो तिही हा, हे नी? हाँ, तोर विरोधी रे, समझ जा। स्वार्थ के प्रेम हा अलग होथे अउ निस्वार्थ के अलग होथे। हाँ, मोर बेटा, मोर बेटा कहिके मरत रहिन। हाँ, ददा ल कोरोना होगे ता, ओकर टूरा ओकर खोली में नइ जाय। हाँ, उकल ढकेल दे रे भात ला, खाही डोकरा। गोली लेत गा, खा ले। हाँ, ओकरे बर जनम करे हे तोला। हे नी, धुरिया ल कुकुर असन दिही कहिके। पति अउ पत्नी म अतका प्रेम। हाँ, नारी बिना पुरुष अधूरा, पुरुष बिना नारी अधूरा, अइसे कहाथे। हे नी, अउ पत्नी ल कोरोना होगे ता। हमर बाई अब्बड़ सेवा करथे जी, हमर अब्बड़ प्रेम करथे हमला, हे नी? अइसे कहाथस, अउ पति ल कोरोना होगे ता, ओ दिन ले लोग लइका ल धर के ओ छोकरी ह दूसरा खोली म चल दिस। हाँ, ते मरबे त मरबे, ओ लोग लइका ह काबर मरही कहिके। अब्बड़ प्रेम करथे का पति ह? पत्नी ल कोरोना होगे, त पति अलग खोली म चल दिस, हे नी? हाँ, ते मरबे त मरबे, ये लोग लइका काकन सहारा रही। देख, निस्वार्थ प्रेम हे के स्वार्थ प्रेम हे, बता। जीवन साथी सात जनम बर बने हे का? नारी बिना पुरुष अधूरा, पुरुष बिना नारी अधूरा। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे। सात जनम म काला सफल होही? ओ तो कोरोना में तोर फैसला होगे। कइसे? त अइसन नइ हे ददा, भगवान जचा हे। देखो, स्वार्थ प्रेम में मत फंसो, अउ निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे। कइसे? उती लेते सब बढ़े हे गा, शिव भक्ति हे। कोरोना हे तेकर ले, नित मंदिर में पांच झन ल पाते, अउ कोरोना बढ़े हे तेकर ले 50 झन, ओ दिया बरे के मारे शंकर जी हलाकान होगे। हमर कर वार्ड साफ करे हे तब जानत हन। अरे समझा रे भइया, एमन तो रात लागे न बिकाल लागे, खाली दिया च बारत रथे कही। कइसे? कम भक्ति चलिस हे। अब अभी भी माता मन सब सेवा करते छे, ये बात हे। तो प्रेम ला निस्वार्थ होना चाहिए भाई, स्वार्थ म प्रेम मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान नारायण ल प्रणाम करिन प्रभु, कथे, "आव, आव, सब देवता कइसे आत हो जी?" का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। कइसे? ओ तो मारथे गा। कथे, "कोन हा?" "तारकासुर हा।" "काबर?" "नाचा देखेन तेकरे बर।" विष्णु जी घुसिया गे, "एकरे सेती तुमन ला अमृत पियाए हों, नाचा देखही कहिके। करम ल बिगाड़ डारे।" "का करन महाराज, हे नी, अब गलती तो होगे, त ओकर मरना काकर हाथ में हे?" ब्रह्मा बताए हे महाराज, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो विष्णु जी कथे, "अरे, शिव जी समाधि में लीन हे, सती माता जल के राख होगे, हे नी, शंकर जी बन के बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, कइसे करबो तेला बता।" त तिही उपाय ल बता दे महाराज, कइसनो करके। विष्णु जी कथे, "एके ठन उपाय हे ददा।" "का?" "शंकर जी के समाधि ल टोरो, शिव जी समाधि हे तेला टोर देव।" देवता मन कथे, "त चल न गा, ते टोर देबे।" कथे, "हव, तुमन मोजरा देव दोखहा, में मरे ल जांव।" कोन रे नाचा पार्टी बनाइस देवलोक में, सब झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी। हव, देवता मन नाचे ल किहिस त नाच देन। कामदेव कथे, ते जा, शिव जी के समाधि टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं कथे। हव, मर जाबे, जा। दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव। मैं नी जांव महाराज, मैं मरी जाहूं कथे। हव, मर जाबे। अब मरबे तेकर फायदा बतात हंव किहिस। कामदेव का कहाथे, अभी मरबे ना कामदेव, तेकर फायदा बतात हंव। सब देवता मन कथे, मरही ते का फायदा हे पहिया, ददा मरथे त बोनस ल टूरा झोंकथे। कइसे? धान के बोनस मिलही तेला ददा मर गे ते लेग जाही का? ओला तो ओकर परिवारे भोगही का? कइसे? अब कामदेव मरही ते का फायदा पाही? का फायदा हे महाराज? कथे सुन कामदेव, अभी मरबे ना, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस महाराज? कथे हव। मैं मरहूं तोर बेटा बनहूं? कथे हव। हाँ, त तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किहिस। कामदेव का कहाथे, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस, एक घांव मरबे तेमे काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि ल टोरहूं त मैं नी बांचों, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। कहि चले लग गे रति अउ काम, दोनों शिव जी के दरबार चले लग गे। त गा, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओ हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कामदेव रति दोनों चले लग गे, शिव जी समाधि में बइठे हे, अइसने माला धरे हे दे, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी देहे बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, जयतू मंगलू कबे त मरबे। ए हे नी सुमरनी माला, हमरो गुरु जी देहे त राम राम जपबे कहे। गोड़ पिरात का? एको ठन हे नान दे दे, सुतही हे। प्रेम से बोल दे। कइसे करबे? रोज तो हे, रोज अइसने बइठना हे 3 घंटा ले। हाँ, यहू ल पीरा खात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करबे गा? हे नी, पिराबे त करही, हमू मन मइनसे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले चलो, या। ये गेट नी खुलत हे का? अरे, मैं नी देखत रहेंव दाई ददा हो। हे नी, ले, अब ओती नी खुले, तइसे आ जाव। निवेदन हे, हे नी? वो तो वो पार हावो तो मोला वह कैदी के सही लागत हे। हाँ, वो गड़बड़ हो जाथे ना, भगवत कथा म सब खुल्ला हे ददा हो, निवेदन हे, ओती ला जाव, हे नी? आव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम। हाथ ऊपर सब, दया करो दाई ददा हो, हे नी? हमर में पावर नहीं हे, तुही मन हो त हमर पावर। कइसे? कथा बोले ल हमन आए हन, एको झन नहीं रहते, कइसे मैदान देखे बर थोरे आए हन ददा। तुमन हो त हमर पावर हे। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। तब कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहि खाऊं हम शुरू करत। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। छुपाना, भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव चले लगे, समाधि में शंकर जी बइठे हे, नाचत भले नाचिस गा, लेकिन शिव जी के समाधि टोरे नी सकिस ददा, अउ नी सकिस नहीं त उठाइस काम के बान अउ शिव जी के हृदय में चला दिस। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ बान चलिस नहीं, शिव जी के त्रिनेत्र खुल गे। हाँ, भजन ल बिगाड़ने वाला कोन हे? त्रिनेत्र खुल गे। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ दे में मोरो हे, फेर चंदन तो पा हे अभी। अब जादा गड़बड़ करथे तेकरे बर ढीलथन हम। चंचल लेसा गे गा कामदेव ता, अउ लेसा गे त ओकर पत्नी आ गे रति हा, भांटो कहे। ओकर बड़े भांटो नी होथे गा? हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे, बड़े बड़े नी बांचे हे, तोर जीजा मर खा का हे गा? दीदी अउ भांटो, ते रोज जीजा कहत त तेले एक घांव भांटो कहि देख, ये भांटो कबे नहीं, वो लहुट के आ जाय। काय के रे? कथे भांटो इसनेच कबे आई कही हो। हमर छत्तीसगढ़ी में पावर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब जगह महत्व हे दाई ददा हो। भाई, हमी मन अइसे हन जे छत्तीसगढ़ी बोले बर शरमाथन दूसरा जगह। है, बंगाली हे ते बंगाली बोलही नहीं अपन भाषा में। उड़िया ला ही ते उड़ीसा के भाषा बोलबे करही हो। हाँ। हमी मन अइसे आन ते दूसरा जगह जाथन नहीं त छत्तीसगढ़ी नहीं बोलन, काबर शरम लागथे हमन ला। छत्तीसगढ़ हो, छत्तीसगढ़िया होना गर्व के बात हे जी। काबर? राम के ओकर महतारी घलोक छत्तीसगढ़ के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा प्रांत के वो महतारी राम असन बेटा पैदा करे हे, कइसे? छत्तीसगढ़ के बेटी हे कौशल्या, ओकरे बेटा राम। कइसे? एकरे सेती हमन छत्तीसगढ़िया मन राम के ममा, ममा। एकरे सेती भांचा ल पांव परे जाथे, राम हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छत्तीसगढ़िया मन हा राम के ममा, बने मन हा भई, मंद पी के नाली म परे हे ते थोरे ममा आस ते। वो तो कंस हो गे ते, कृष्ण के ममा ते तो ढेंठुल म सकही हो। राम के ममा बने बर, है नी? हाँ, विचार सात्विक हो दादा। हाँ, तोल ममा कहे के लाइक वहू ल गर्व हो, तइसे ममा बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंस ममा मत बन, न शकुनी ममा बन। महाभारत ल उही करवा दिस, भांचे कहाया जरहा हे। मैं नी रेहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर देतेंव, भगवान कसम। वो नंबर 1 के टोनहा रिहिस हो। भगवान असन रिहिस कि हम महाभारत करवा दिस, नानमुन बात हे। हाँ, त अइसन नहीं दादा, काकरो जीवन ल बिगाड़े काम मत करो। हाँ, वो एके झन खोरवा रिहिस ते का होइस, लेकिन 100 झन के खोपड़ी ल खराब कर दिस हो। कइसे? हाँ, कुंती के पांच झन लइका, पांचों पांडव। हाँ, कुंती के पांच, गांधारी के 100। कइसे? एक झन के 100, एक झन के पांच, पांच झन रिहिन सांच, 100 झन रिहिन लबरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 झन रिहिन लबरा हो गे, है नी? ये बात हे दादा, त अपन आप ल कमजोर मत बनाओ, अउ जे कमजोर बनथे, उही दूसरा के बुध में अपन विनाश कर डारथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन दिमाग लगातिस दुर्योधन ह त महाभारत होतिस, वंश के नाश होतिस, त नहीं, भांचे कहा, हव ममा, ठीक हे, अच्छा बाबा, मर। अपन मरिस ते मरिस, सबो ल मरवा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव जल के राख हो गे, रति आगे भांटो, कथे, काय नोनी, तोर साढ़ू ले दे, कथे, साढ़ू हो त कोनो हो, अधर्म करही तेकर मोर कर नी बांचे, मैं न तक मोर तनी देखत रहूं। त कइसे करहूं मैं? कथे, ले रे, सारी सखा वरदान। द्वापर में कृष्ण के अवतार होही, हाँ, अउ कृष्ण के अवतार होही तेकरे घर प्रद्युम्न बन के जनम लिही कामदेव, उही तोर है नी, पति ए। सही कथस महाराज? कथे, हव, ले जा कि। हाँ, सही कथस गा? कथे, त लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथों ते, जा, है नी, शिव जी के आशीर्वाद पाइस तब गिन, देवता मन समझ गे, शिव जी के समाधि टूट गे ददा। चलो न शिव जी ल जाके कबो, कथे, नी जा, अभी लेसे हे एक झन, हमन ल भुर्री बार दी, त कइसे करबो? तब विष्णु जी ल कहन कि चल महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे गा शंकर जी करा। कथे, ले भाई चलो। आघू म विष्णु जी, पाछू म जम्मो देवता भगवान शिव जी के दरबार चले लग गे ओमन। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठे हे, विष्णु जी देखिन तब तो शिव जी खड़े हो गे। "आव, आव महाराज, आव, कइसे आगमन होत हे?" देवता मन ल कथे, "तुमन कोई मत बोलो, अई मैं बोलहूं, ओकरे बर तो तोला लाने हन महाराज।" तब बात करे बर भगवान नारायण बड़ा चतुर, हाँ, कहे लग गे, "कइसे आगमन होत हे प्रभु?" तब नारायण कहे लग गे, "लइका मन के इच्छा हे गा।" "कइसे?" "ददा के बिहाव देखबो कहत हे।" विष्णु जी का कहत हे? "लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहत हे।" उटपुटांग गोठ हे नी, कते अपन दई ददा के बिहाव देखथे लइका ह? तुमन देखे हो का अपन दई ददा के बिहाव ला? अब विष्णु जी का कहत हे? "लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो" कहे। शिव जी कथे, "कोन ददा?" कथे, "ते ददा, ते सबले बड़े देवता, दुनिया के देवता।" एला बजान ढोलक ला फोड़ दिही हव। कम से कम ताल ल त मिलाव। तुंहरो मन से निवेदन हे ददा, सियान मन बजहू तब लइका मन बजही। हाथ ऊपर जोरदार। तब दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। विष्णु जी कथे, "सबले बड़े देवता ते हरस महाराज, ये जतका प्रजा हे सब तोर पुत्र हे, त लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो" कहे। शिव जी कथे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आंखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नइ हे, हम कहां के बर बिहाव करबो?" देवता मन कथे, "ए बाबा, ये बिहाव नइ करही त माईलोगन नइ आय, माईलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला दुचरही, कइसे करा? एक काम करो, हमन दार चाउर करबो कहि कहाव कि।" तब जम्मो देवता हाथ जोड़ लिन, "महाराज, हमन दार चाउर करबो ददा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता।" शंकर जी कथे, "त खर्चा ल तुमन उठाहू?" कथे, "हव।" "त खर्चा ल उठाहू त मोला मउर बांधे बर का हे जी?" "त कस जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए तब तो।" तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, सती माता मरत मरत वरदान मांगे रहिस, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। अगले जनम में मोला शिव जी अउ मिले," कहिके विष्णु जी ल वरदान मांगे हे। हाँ, सती माता, उही सती माता हा मैना गर्भ से जनम ले हे। मैं मतलब अहंकार, ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमाचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे घर में सती माता जनम ले हे पार्वती के नाम से। अउ जब ले होश संभाले हे, तब ले तोरे आराधना करत हे मालिक, तोरे पूजा पाठ करत हे पार्वती। जब ले होश संभाले हे ना, शिव जी के पूजा पाठ में लीन हे। हाँ, सुंदर मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नी कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस ते मुंह ढांक। हे दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा में झपा जाएगा। अतका नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकरहा। आठे दिन होही तहन अतका। एक कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिती, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहात हो। अतकी जात में थोरे कुरुद में जी अउ हे, कई झन आए के नहीं। अइसन नहीं आ, वह कुड़ेरा वाला आथे ते हा, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हे वो। अरे, एको कनी ताजा कथा में ये माता मन के मर्यादा, मुंह ढांके हे अउ सुंदर पूजा पाठ के सामान धरे हे अइसे थारी में। तहू मन अभी दुर्गा जी पूजा करे ल जात हो, थारी में धर के जात हो नी पूजा सामान, अइसन नहीं मंदिर के। कतक जोरदार भगवान ये हाथ ला बनाए, हाँ? रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे। ये हाथ ला जोरदार बना, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे। आँखी टोपा वो, ये दे पलक। हव। इला देख के दुकान वाला मन शटर बनाए हे, ओकर बबल शटर बनाती। ये भगवान के शटर हे, लब ले मुंदही, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक। अउ बीच में नींद हे दाई ददा हो, बीच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोने को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। ले त रे काड़ी लगा दे कही, साल भर ले नींद नी परे, भोरहा मत रह। अतक सुंदर भगवान तन बना हे। पार्वती पूजा करे, शिव जी के आराधना करत हे। हव, अब्बड़ उपास गा माता मन। अभी तमी थोरे जी, सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, एमे माताच मन के ज्यादा विशेष पूजा, अब्बड़ उपास धास। हव, ये दुए साल होइस कम उपास निकले रिहिसे। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहाथ, लुगरा कपड़ा लमड़ा देते रे, तोर सेती उपास रते। त उधार नी ले डारबे वो, कथे, "नी रे, तोर हाथ से।" वो दमान मन अल्लर होगे लुगरा मरई में। कते सारा मन बताथे मन ल रे, कम लुगरा मरई चले हे गा। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेरवेट ददई का। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया दे। कहाँ जात हव? नी जानत हव? करू भात खाय जात हन, धर लइका ला कही। वो लइका ल पटक के रेंग दी। आधा रात ले करू भात खाही, अब बिहनिया कन गड़ गड़ गड़। आधा रात ले खाबे त पचही यार। अब बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। बहिनी बहिनी सकलाय रथे, तब बड़े बहिनी छोटे ल कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना।" ते दिमाग ल झन चांट यार, ते बना देबे त पी देबो, कहाथे। लेकिन काकरो जांगर नी चले। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा। तिजहारिन मन लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया," कथे, "ते त मरबे उपास हस, काला बोजबे?" पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय त खतरा रहय, उपास ल पूरा करत हे, अउ इकरे पुण्य प्रताप से राम कृष्ण के जनम होथे धरती में। तब कइसनो रहय बपरी मन, लेकिन पूरा करत हे उपास ला, अउ तोरे पुण्य प्रताप से ये धरती में कृष्ण राम के जनम होथे दाई ददा। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद कृष्ण नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सगरो गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया उपासना धारण करे हे, जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे, मालिक, मोला कब प्राप्त होबे? 12 बरस पूजत त्रिपुरारी, एको कनी पूजा हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी ल पाए बर का करिस ओहा? 88,000 वर्ष ले उपासना रिहिस पार्वती, 88,000 वर्ष ले। अउ काला खा के? बेल डारा, बेल पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल उसने कोनो उपास रथे? अभी नवरात्रि चलत हे उपास। हर साल रथस या? कथे, हव बहिनी, हर साल रथन हम या उपास, सांझ के खाथन कहा। हे नी? उपास रही, अउ कते मन ज्यादा उपास रथे, जेमन लीडिंग लाड़ंग हे तेमन। उपास कोन ला रहे के जे ज्यादा मोटा हे, हे नी? उठे बइठे नी सकत हा, 9 दिन ले झन खाए, एको कनी वजन ह कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तपनी तपत हे। हे नी? हाँ, मैं तो हर साल नवरात्रि रथों। हाँ, अब दसरहा के दिन बाटल चघाबे, दुखई तमाशा कर। वो दुर्गा दाई कहाथे का मोर सेती तबियत ला खराब कर ले कहिके? कइसे? मैं साधारण बात बतात हूँ आप मन ला, हे नी? अब भाई जगत के माता हे वो, सब जीव के माता हे वो। अउ लइका मन बिना खाए, हाँ, रबे त ओकर आत्मा शांत होही। सबके गोद में बालक हे, अपन अपन लइका ल सब गोद में राखे हो, अउ लइका बिना खाए सूत जथे, तुमन खाथो वो? मुड़ी ला डोलाव, नी खाव ना? हाँ, ये ले निया खा ले, कथे नी खान बहिनी, हमर लइका सूत गे बिना खाए। अउ दार भात दे, हम पलंग खाल्हे राखे, उठही तहन खवाबो। जब तक महतारी लइका ल नी खवाही, तब तक वो माता के हृदय नी जुड़ाय। कइसे? ये ममतामयी माता हे। अउ ते ओकर कन लांघर रबे त ओकर आत्मा जुड़ही का? दुर्गा माता के, हे नी? अउ कई झन माता मन भैंस मया खोथे, लइका सुते त कहीं लान, हमन खाबो, दोकहा सुत गे तेकर सन में मरत रबो। उसने ल भैंस मया के कथे। भैंस उते पर्रू जमने, अउ भैंस ला ढील दे, हे नी? वो अच्छा चारा मिलही, 3 दिन नी आय, पर्रू मरे सरे देखे जाही। तब ममतामयी माता बनो भई। हाँ, भैंस मया के नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममतामयी माता, माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। त ममतामयी माता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पार्वती उपासना करे शिव जी ल पाए बर, आज तक ओकर असन कोनो उपास रहिन न हो सके। 88,000 वर्ष ले, एको कनी उमर हे, 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, निवेदन हे भैया हो, पीछे वाला मन ला दिखत नहीं हे, मोटरसाइकिल वाला मन थोड़ा, हाँ, पीछे कर लो अपन गाड़ी ला, अउ बैठे के जगह व्यवस्था बन जाए, समिति का आदेश हे। हाँ, सब श्रोता मन ला असुविधा मत हो, गाड़ी ल थोड़ा पीछे ले लो, मोटरसाइकिल वाला मन, हाँ, एक जगह दूर में खड़े करो, बैठे के व्यवस्था बन जाए, पीछे वाला मन ला दिखत नहीं कहिके यहाँ संदेश पहुंच गे हे। तो निवेदन हे, आपे मन के कार्यक्रम हे, अउ आपे मन ला, हाँ, सब सुविधा बनाना हे। हाँ, तो मोटरसाइकिल वाला मन थोड़ा दूर कर लो, अउ बैठे के व्यवस्था बन जाए, बैठ के सब ला सुविधा से कथा श्रवण करे के मौका बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम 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 राम राम, राजा 88,000 वर्ष ले पार्वती उपासना करे, काला खा के? बेल डारा ला अर्पण कियो, बेल पान ला खा के उपासना करे हे वो। त सतयुग में आदमी के उम्र कतका? 1 लाख बरस। सतयुग में 1 लाख साल ले जिए आदमी। हाँ, त तो मनु अउ शतरूपा हाड़ा के लगत ले तपस्या करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाड़ा के लगत ले कोन जनी प्राण कहाँ रहिस? 1 लाख बरस सतयुग में, हे नी? हाँ। त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस तब भगवान कथे, "जादा नी जियन।" कइसे? वो तो हम मांस के गलत ले तपस्या करथे यार, तब कम कर दे उम्र ला। त 1 लाख में सुन कम कर दिन 10,000 बरस। त्रेता में राम के युग में आदमी के उम्र ह 10,000 बरस होगे, वहू म ला ला वाला होगे। खड़े हे ते, वो आगे ददा ला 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 केहे बर। भगवान कथे, "जादा नी जियन।" कइसे? वो त ला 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 कथे भैया। त द्वापर आगे, अउ द्वापर आइस त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। कृष्ण के युग में आदमी के उम्र 1000 घटत हे, सतयुग में 1 लाख बरस। हाँ, त्रेता लग गे, एक सुन कम कर दे 10,000 बरस, द्वापर आगे त 10,000 में एक सुन कम कर दे 1000 बरस। कृष्ण के समय में द्वापर में आदमी के उम्र 1000 साल ले जिए। हाँ, वहू महाभारत होगे ददा, कौरव पांडव में लड़ई होगे, भगवान कृष्ण कथे जादा नी जियन। कइसे? वो तो मर्डर करथे यार, भई ल भई मारत हे, अउ कहाँ जादा जियाबे। एक सुन अउ कम कर दे, कलयुग आगे ददा, त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उम्र 100 बरस हे। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, एक सुन कम कर दे 10,000, द्वापर आगे 10,000 में एक सुन कम कर दे 1000, कलयुग आगे 1000 में एक सुन कम कर दे 100 बरस। कइसे? हाँ, 100 बरस। अब यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर घर व्हाट्सएप करे तब जानत हन, जगह जगह जाथो रे, बता दूहूँ कही, हमर काम बताना। कइसे? हम तपनी तपे सही करबे, त 100 साल में एक सुन अउ कम कर दिही, 10 साल। ले देख, पांचवीं पास हो अउ मर। अब 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरे में रट जाय। कइसे आगे रे? कथे, वो काला रबे गा, कोरोना झपा गे ते हे। मरे कोनो उम्र हे का? कइसे? 100 साल में मरबो, अइसे कोनो गारंटी हे? मरे बर लइका लागे, न जवान लागे, न अधेड़ लागे, न बुढ़ापा लागे। कतका जुवान काकर मौत आ जही, ओकर कोई ठिकाना नइ हे ददा। हाँ, अभी रंग रंग के बीमारी आय। का हार्ट अटैक, का शुगर, का वह फांसी, का वह जहर, ये सब बीमारी तो हे। का वह रेल में, कई झन एक्सीडेंट में, कई झन टूरा मन बउराथे, ते मन बों बों चलाथे, ठेसही ठेसही देखे जाही। जीवन के फिकर नइ हे, तब कइसे कर? आजकल जगह जगह नशा, हव, उद्दे मारे वाला घलोक नशा हे, अउ धीरे धीरे मारे वाला घलोक नशा हे। एक ठन नशा ला तो अब्बड़ आदमी धरे रथे, अइसे घुनघुना वाला। का गुटखा कथे का? एक दिन अइसे हलात रहय गा, मैं कथों कहीं लागे जी, कथे नहीं हलात हन, कथे या। ये का हे? खाए के। तीन चार ठन ल अइसे हलही, अब गप ले डारथे, अउ हाँसी तोर मुँह ल कहाँ देखे हो राजा रहा के हेकले। दांत में खैरी रचे हे, रापा म खड़ोरबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नइ हे, तेकर करेजा उज्जर हो सकथे? कइसे? जीवन बिगड़ गे नशा में, हे नी? हव। आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, कते लड़की दिही? अजरहा असन ला। कई जगह हमन जाथन त उसने जवनहा मन आ जथे, हाथ ला बिचार देते बबा, कथे, काबर? लड़की नी मिलत, अउ गुटखा खाबे? तोरे बिचार खराब हे, दोकहा काला बिचार दिही। अउ कन्हो डाहर ले लड़की मिली गे, त बंस आगे नी बढ़त हे। नशा म खून पानी होगे ना, कइसे? नशा म खून पानी होगे, बंस आगे कइसे बढ़ही? अउ लोग लइका नी आय, तहन ओकर सास ह कहाथे, बहू ला, रात दिन वो ताना देथे, सबके नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहीं कुछु कथे, त तिही बना दान ना। वो तो टूरा अजरहा हे, भोरहा मत रबे ते। अइसे वो बहू का गलती हे? पेड़े के ठिकाना नइ हे, तेकर फल फूल के ठिकाना हे का? त तोर जीवन के फिकर नइ हे, ते कम से कम वंश बर तो हे नी, तोला ध्यान देना चाहिए। अपन पुत्र परिवार बर पशु ध्यान देथे जी। हव, हम देखे हन, कुकरी, मुर्गी, अभी ठंडा के दिन हे, अउ पीला फोर रही नी, एको ठन मुड़ी निकाल दिही, तोला ठोनाथे, कुसन रोगहा जाड़ पा जाबे कहे। जब कुकरी म अतका प्रेम हे, त मनुष्य नी प्रेम नइ हे। ते अपन जीवन ला नी देखत हस, त नी देखत हस, कम से कम तोर परिवार के जीवन ला देख, तोर लोग लइका के जीवन ला बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये संकल्प आदमी ले ले नी, त नशा से मुक्ति हो जाही। हाँ, बुरी आदत सुधार के रखना हे। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो। सतगुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा म जीवन बर्बाद होत हे। हाँ, अउ केवल पुरुषे मन नहीं, आजकल माता मन घलोक नशा म व्यस्त हे। हाँ, घर वाला ल एक गिलास चाहिए त घर वाली दू गिलास चाहिए, त दू गिलास वाला पाखा म नहीं डांटही ओला। ये सब तमाशा हे दादा, आजकल फैशन हो गे नशा करना, हे नी? तो ये चीज ला वर्जित रखो, जीवन में शांति पाना हे, परिवार ला सुखी बिताना हे, त नशा से मुक्ति पाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। पार्वती मैया शिव जी के आराधना करत हे, देवता मन कथे त रिश्ता तय करे कोन जही? शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर, त साधु मन ल बलाए लगे, सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, हे नी? अत्रि, ये मन सब सप्त ऋषि में गिनती। हाँ, जमदग्नि, हाँ, जाव महाराज, तुही मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तय कर देते हो। साधु मन कथे, अरे ओकरे बर तो हमन साधु बने हन जी, धरिन कमंडल, माला धरे हे अउ चले लगे साधु मन कहाँ? पार्वती तपस्या करत तिही में। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन गिन त पार्वती तपस्या म लीन हे, भगवान शिव जी के नाम जाप करत हे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन परीक्षा ले लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस ओ? पार्वती कथे, बाबा, मैं शिव जी ल पाय बर याचना करत हूँ। तब तो साधु मन कथे, बेटी, जेकर रहे के ठिकाना नहीं हे, न घर न घाट, न सूते के चिंता, न खाए के चिंता, वो मांग के खाथे, वो तोला काला सुखी राखही वो? अतक सुंदर हस, तोर बर हमन वह बैकुंठ श्रीपति विष्णु जी असन पति खोज देबोन किहिस। तब तो हाँसे लगे पार्वती, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हूँ। कइसे? का किरिया? अजी जनम जनम तेरा गरा हमारी रामा सिया रामा। जनम जनम तेरा गरा हमारी रामा सिया रामा। बरऊँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी रामा सिया रामा। बरऊँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी रामा सिया रामा। बरऊँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी रामा सिया रामा। बरऊँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। संत मन कहे लग गे, अरे, ये तो बड़ा प्रतिज्ञा करे हे जी। कहे लग गे, बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो, अउ चल तोर पिता घर में। सही कथो बाबा? कथे हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो संत मन के प्रणाम करे हे। हिमांचल के राज में संत मन पहुंचे लग गे, साधु स्वागत करे लग गे गा। कोन? हिमांचल महाराज। संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आव, आव महाराज, आव। आज हमर जीवन धन्य होगे, आपके चरण कमल इहाँ पदार्पण होगे। कहे लग गे, राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ल आए हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लग गे, हाँ, हिमांचल कथे, इही बात ल नारद बता रिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी, तोर बेटी के भाग में हे कहिके, अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही ददा? संत मन कहे लग गे, हम फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आत रहन। ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, अई काकर या? अई पार्वती के। अभी लिया? कथे, तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल, अइसे किहिस। पहिली के मन नइ देखे, दूल्हा ल दुल्ही नइ देखे रहय, न, हे नी, दुल्ही ल दूल्हा नइ देखे। दई ददा मन जेकर संग रिश्ता जोड़ दे, ओकरे संग समय बिता दे। हव, पहिली के दूल्हा ल नइ देखे रहय, दुल्ही मन, मेछर्रा ए धुन बड़वा ए ते। अउ डोकरी दाई ल पूछो, सीनियर ए, बताही हो। कइसे? अपन अपन जमाना के बात हे। पहिली दूल्हा डउका ल नइ देखे रहय, मेछर्रा ए धुन बड़वा ए ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप, अइसे। पहिली डोकरा मन उसने वाला राखे, ओ थलकुलिया म चाहा पीते, त पहिली भोग ल ओ मेछा लगाय। आधा बांच जाय तेला घरवाली दे, ए दो, कथे, टार, तोर लरबटाइल पीबो, तमाशा करत हे। एक ठन कोकले छाप अइसे, ऊपर डहर चघथे। एक ठन मेछा टाइगर मेछा अइसे, अइंठाय रथे, उही दे, चंद्राकर भैया के अइसे अइंठाय। ओ मेछा ल देखथों त मैं समझ जथों, बस इही टाइगर वाला हे ददा के। अइसे? हाँ, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल देखे नइ पार्वती, अउ तीन तिथि धर दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ए बात हे ना, पहिली के मन में कतका हे नी मर्यादा रहिसे, कतक पन बात माने माता पिता के। आजकल नइ हे ददा। हव, जा रे, कुरुद में छोकरी देख के आ, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे ददा, अउ टूरा टूरा जाबे त तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार हे, मरबे अजरहा, काम बुता नइ सके हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही तो बहू ल लान के कइसे करबे? हर चीज ला परखथे। त माता पिता के बात मानो, सियान मन हर चीज ला परखही। रेंगही बहू हे ना, त ओकर पाँव देखथे, पाँव ला। बने दंदन ले माढ़े पाँव ह, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन पर। बहू के न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगुर रेंगही तेला मांगबे वो, हे नी? तहा तहार इंडिकेटर बरही, अउ एती जाबे त एक्सीडेंट नइ होबे। अउ उसनो झलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कोई नइ रहाय, तेकर गांव ददा भैया बन जाथे गा। एक झन उसने टूरा रहाय, अब्बड़ सुंदर, दई ददा मर गे रहाय जी। सियान मन कथे, "चल रे मुरहा पोटर, तो जुग जोड़ी जोड़ देबो।" अब्बड़ सुंदर, लेकिन तोतरा रहाय वो। तोतरा आय, झन गोठियाबे रे, कहा, जिहां जाय तिहां तोतरा ही दे। अउ तोतरा आय, तहां लड़की मन कथे, "हमन नइ जान तोतरा मोतरा बर।" 4 साल होगे ददा, लड़की नइ मिली। सियान मन कथे, "एकर बर बिहाव कर देबो," कथन ते तो गोठियाई देथे यार। ये टूरा कहाथे, "ये दाव तलोन बबा," कथे, "नइ जान, हमर जबान ला काटत दो," कहा, "झन गोठिया कबे तोतरा ही देथे। बर बिहाव होत ती तहन जीवन भर तोतरात रथे।" ये दारी नइ दोथी, हाँ बबा, किसे आखिरी बार हे। ये दारी कहीं कैंसिल होई, ते जीवन में तोर बर लड़की खोजे ल नइ जान। अब नइ दोथी, हाँ, कहात हूँ गा किस। अब पहुंचिन एक जगह, इहिचे आगे कुरुद में, मोट डांट लड़की, दम्मा, दम्मा सहित पानी दीस, पाँव परिस, अउ जइसे पाँव परिस हे, हाँ, खुश होगे, हाँ, लड़की ल देख के, जोरदार हे जी लड़की हे। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जा बेटी, चाय नाश्ता बनाबे किहिस गा, मोर बेटी ल मांगही कहिके। आप काय? काय खांगे हे ओकर गत? एके झन दंदोर देथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो दादा, शांति में बनथे, मंच तक मत आए, हे नी? हव, मैं बड़ा मोट विचित्र आदमी हूँ, मैं बता देत हूँ। वो हल्ला गुल्ला होइस नहीं त फेर आरती करेंव मैं। समझ नहीं हे तब का कर, फिजूल के थोरे बोलत रहबो। हव, तो कथा में ध्यान दो, अंते नहीं। प्रेम से, बड़ा सौभाग्य से अउ बड़ा मुश्किल से समय बनथे। ये दे फिजूल के बात बोलना होगे नहीं। अब का बोलत रहे ते गए, खतम हो जाथे। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा, हाथ ऊपर। अब ये दारी अउ हल्ला करही ना, त सबो खर्चा ल दिही वो। इहाँ गुलाल लगाबो ओला। समझ आथे बात? हव। मैं उसने अलकरहा वाला हूँ, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन जोरदार। हव। वहाँ भी राष्ट्रीय संत मन के आगमन हो रहिस हे, वहाँ शंकरधारा में शंकराचार्य जगत गुरु मन, है नी, वहाँ कार्यक्रम होइस, अउ वहाँ कार्यक्रम सीएम अवइया रहिस हे, सीएम के पहिली हमन चल देन। कथा चलिस गा, तब वो का बोलिस, वो देखो, हल्ला नहीं करना है, और हल्ला करने उनको हम पकड़ के उठा देंगे, हमारा क्या जाएगा, पूरा भारत हमारा है, आप कथा नहीं करवाओगे, दूसरे जगह कथा बोलेंगे कहि दिस। अइसने साधु हे ओमन, ते मन हा, तिकर बीच में हमन कथा बोलेन, शंकराचार्य आके अइसे बोले ल धरत रहय, तोर पाँव परत हँव, अभी मत बोल, मोला सिरान दे तब बोलबे केहेंव मैं। है नी? जे जनता ला अतका बड़ शब्द बोलत हे, तेला रोकइया हूँ। कथा चलत हे, तेकर ले अउ बड़े कोनो हो सकथे भगवान के कथा से, है नी? अब बला हे त बने बला ददा, सुन, अउ नी सकत हे त फेर बंद कर, है नी? वो आरती वारती नी देखिस, वो शंकराचार्य 15,000 पहिली दे दिस मोला। वो अउ बोल बुला दिही ददा कही। ता, हाँ, सीएम बाद में आइस, हमन उतरेन, त हम सब पुलिस वाला हमर आगू पीछू। हव, हमको जानते हो? हव, सब जानथन, खींच फोटो। त फोकट अन का? है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा म ध्यान रहे, अंते ध्यान मत हो। सबके कीमती समय हे दाई ददा हो। अब हम तो अतकी कथन भई, आजकल काकरो कोनो नी सुने, हाँ? बाप के नी सुने बेटा ह, तुमन हमन ला सुने ला आए हो। एकर ले बड़े अउ सौभाग्य हे का? दई ददा के बात नी सुने लइका मन। ये तइसे नी करदा, ते दिमाग खराब झन कर वो। मोर तोर गोठ ह नी सुहाय कहात रथे। लेकिन तुमन हमन ला सुने ला आए हो, बड़ा सौभाग्य हे, है नी? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। झूम जाओ, झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के। हाथ ऊपर, जे नी बजाही, देवता चघही। आखिरी नवरात्रि आ, हमन जंगल राज के, मोर नी लागे बलाए बर। हाथ ऊपर जोरदार, जे नी बजही देवता चघही। अगल बगल देखो भजन बहिनी, झुपे लाग जाही कही। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुर। तुंहर छुट्टी हे का? सबो ल भजना हे दाई ददा हो। झूम झूम के, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। दाई के भुवन मा हो, मैया के भुवन मा हो। दाई के भुवन मा हो, मैया के भुवन मा हो। दाई के भुवन मा हो, मैया के भुवन मा हो। दाई के भुवन मा हो, मैया के भुवन मा हो। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर्म पार्वती अउ शिव जी के, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धरे हे। हाँ, पार्वती माता ल देख के अति सुंदरी माता जी, पार्वती ओकर सुंदरता ल देख के खुश होगे साधु मन। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति सुंदरता ल कोन हो पाही? कइसे? मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। वो तो आदि शक्ति जी, जगत माता हे, ओला मेकअप करे के जरूरत हे? आजकल मेकअप करके बिगड़ गे, वह डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, अब डोकरी मन, अब भांवर काट डारथे, हाँ, दे। हम देखेन तेला कहाथन। अब भांवा ल ही फबही ते छोकरी होय छोकरा, अउ एला मुड़ दिही तब वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल एला मुड़ देथे, अब मुड़ दिही ते मुड़ दिस, वहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। अउ एला बनाई ते बनाई जी नी जुड़ाय, हाथे म लगाथे। का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाथे, उसने देखथों त कहि देथों, "घू देव रे, रणचंडी दई आथे" कहि। मैं नी कहात गा मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही। तब फब जाथे का नाम मेकअप ददा, अई घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। दूसरा के मन भा जाय, उही ल मेकअप कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदि शक्ति पार्वती अति सुंदरी हे। त गा, ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मायन, सम्मार के बरा। सावन के महीना शिव जी अउ सती के शादी कामे होइस हे? शिवरात्रि में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिवरात्रि के महत्व हे। अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना, एकर सेती सावन सोमवारी के महत्व हे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कार्तिक आगे देवारी, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में दिन तिथि धरा के संत मन कैलाश वापस आए लग गे। शिव जी ल प्रणाम करत, हर हर महादेव। आओ, आओ संत मन, काम हो गे जी। कइसे नहीं होही महाराज, माता जी अति सुंदरी हे, अउ हमन दिन तिथि धर के आ गेन, शनिचर के तेल, इतवार के मायन, सम्मार के बरा। तब तो शिव जी कथे, "अरे शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांध दूं, मोला का हे?" तब तो देवता मन कथे, "कस जी गण हो, शिव गण मन ल कहा देवता मन, खर्चा ल हमन उठात हन, अरे कम से कम मड़वा ल डारो।" गण मन कथे, "चलो भैया खूंटा काटबो न की।" डार दिन मड़वा, समियाना वाला नहीं, डारा वाला। रात के होगे अंधियार, उहां कहां कइसने हलोजन पाबे? कैलाश में कते ट्रांसफार्मर खींची मरे बर, उहां लाइन वाइन नहीं हे। त कइसे करन यार? कथे एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अउ मनी लू लगही बड़े बड़े सांप। एती देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस। बड़े जान सांप, अउ सांप निकले हे ते मनी लू लग दिन, एक दू ठन थोरे सांप के मारे, हाँ, चारों मुड़ा बइठ गे सांप मन, अउ मनी लू लग दिन, अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार हे, त तो एक्सीडेंट होथे। ओती ल हाईवा आथे, ओती ल पिकअप जाथे। ये का ये होई तो। अंजोर में मरिन धुन अंधियार में मरिन कथे। कइसे? जादा प्रकाश ह घलोक घाटा देथे जी, ए बात। कइसे करन यार, ए त अब्बड़ अंजोर होगे, कथे एक काम करो, एक ठन मनिहार सांप उलगही मनी ला, त एक ठन लीलही, वो उलगही त वो लीलही कहिके। त एक ठन उगलत अंजोर, लीलत देरी अंधियार, रग बग, रग बग होय लग गे। उही ल देख के झाला लट्टू बने। ओकर बबा ल झालर लाइट ला जानतिन। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर। हमर तुंहर घर के शादी में वायर वाला झालर। वो डहर कइसे नइ जलत, कथे उड़ गे, कहात रथे। वो उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव कुरुद में की। इहाँ आवे नहीं। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे जा। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला हे, तइसने रथे मोहरी हे। ये एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा। पर्रा सन नइ रथे वो डफड़ा गोल। वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टीरी टीरी करत हे। उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर काम इसने पीटत आथे। फूट जही ओकर बबा नी बांचे। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत आथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंग। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नइ आय।" त वो निशान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, "गोंज गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उतर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहाँ मार तो डारे हस, अउ काला चुप कराथे। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे, "लोरो बटो, लोरो बटो।" वो शुरू कर रही दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिन जान देख के मड़वा म चघ जाहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। अतका सुंदर इस गोला ह गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा भइया गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नइ संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेला चघनी मौर अउ तेल हरदी लानिन गा। शिव जी कथे, "ये का हे?" "तेल हरदी।" "ये चिटिया मिटिया नी चुपरों में।" "हई, ये तो नेंगहा हे," कथे, "नी लागे, नेंगहा हे ना?" "हाँ, हाथ ला चुपराव, किस्सा खतम करो।" "हई, रात भर चुपराय लागथे, रात भर चुपराहू?" कथे, "हव।" "त एक काम करो, भभूत ल लानो, त चूल्हा म तो एको दू किलो होही, राख महाराज, रात भर नी पूरे।" "नी पूरे? त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय," किहिस। चिता के राख, हमन मर जथे तेला छुआ मानथन। कोनो मर गे, तेला देखना पसंद नी करन, खुसर लानत हे तेला देख दे, या एक दिन तो तहूं मरबे, कोनो नी देखही त। मरथे तेकर तो दर्शन करे के, ते दूसरा के शौक सम्मान करबे, त ते मरबे तब तोर सम्मान होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शव मतलब शिव, कोई भी जीव मरे हे ओला प्रणाम करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर चिता के राख ल लानिन अउ तेल हरदी शिव जी चढ़ाय लग गे। हव, शिव जी संदेश देथे, देखो मर गे तेला छुआ माने बर छोड़ो, पवित्र हो गे तेकर का छुआ। क्षिति जल पावक गगन समीरा अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल गे, माटी हो गे तेला छुआ मानबे कइसे? त छुआ कोन ल माने के? खाना हे तेला नी खाथन अउ नी खाना हे तेला खाथन। कइसे? जेला नी खाना हे तेला खाथे आदमी। बोकरा बरस बरस करथे, बकरा ह धुन लक्स साबुन धर के तरिया नहाय जाथे, न त नहाय नहीं, न खई नहीं करे, तेला झड़ाथे। कइसे? मछली ते खखार के थूक दे, लब लील दिही। अब नी पतियात ते काली तरिया म पेट्रिकल करे ल जाबे ते। ओला सियान मन हाना बनाए हे, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नाइडू गा बरहा, ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतका दूर ले रे कुरुद के एरिया ह। वो नाली नाली में रहे रथे तेला। त जेला खाना हे तेला नी खात हन, नी खाना हे तेला खात हन। उही आदमी छुआ माने के कहना हे, कोनो जात पात के छुआ नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जात पात पूछे नहीं कोई, रामा सिया रामा। जात पात पूछे नहीं कोई, रामा सिया रामा। हरि को भजे सो हरि का होई, रामा सिया रामा। हरि को भजे सो हरि का होई, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तेल हरदी चढ़ाए लग गे काकर? शंकर जी महाराज के। हाँ, एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। ओ, दोई तेल अइसे अइसे माता मन अछरा दे हे, आई, जियत हन ते अछरा नहीं देबो या? ये दे, मान लो ये शंकर जी, ये हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाला हे। उमन नेवतहार हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का? अब मैं पूजा करइया हूँ, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे? कइसे? गजाननं भूतगणादिसेवितम्, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला मत बलाहू या, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथे? कइसे? खीर रांधथस, पूड़ी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे तो हट जाथस। कई प्रकार के सगा हे ना दुनिया में। त वो भगवान आए हे ते तोर दुख ल हरे ला आए हे ते कमजोर हे का? कइसे? अउ लक्ष्मी समर्पण करबे, हे नी? तब लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण करे रे। हाँ, जा तोर घर में हमेशा निवास रही मोर। ये दान के महत्व हे। कइसे? तब धर्म काम में दान देना चाहिए। हव, आए हो ते मन दुहू, नी धरे हे ते दूसरा ल मांग के देबे, तमाशा नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दान से ही कल्याण है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना है। मंगल गान ना लग गे शिवली के, तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई कर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान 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 मणिमाला में। सुंदर मंगल गान गाए लगे, चलो, चलो, जल्दी बारात जाना है। तब तो शिव जी महाराज, हाँ, भभूत चुपरिस गा, ओला सिंगार पसंद नहीं है। अउ भभूत लमा हे, बागंबर ल बांधिस, अउ बड़े जान सांप ला अइंठ दिस उहाँ। पूछी कोचका हे, मुड़ी टंगा हे, खुले झन दो कहा कही। घुटवा म सांप, गला म सांप, दूज के चंदा, त्रिपुंड चंदन, अउ मउर बांधिस ते का के? सांपे सांप के मउर। एक ठन अंधरा सांप होथे, वो सोन चांदी ले ज्यादा चमकथे वो। जटा मुकुट अहि मउर संवारा, अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, तैया बड़ सुंदर हे, देखना, देख रे। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे, त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाय रही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाय बर दूल्हा बना सजा रहा। अइसे वाला मउर बांधो, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे। राधा कृष्ण प्रेम ला अमर करत रहे पहिली हीरो हीरोइन मन। अब के गाना ला ते बोले सकस ना सुने सकस। भगा के ले जा उड़ा, मार रो घलो। ये सब तमाशा होगे। एक ठन अउ चलत हे अभी, त गा। फूलमती तोला कइसे लागत हे? कथे, ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे, तमाशा करत हे। भई संस्कार बने तइसे गाना गा। पहिली गाना पति बर गा के भगवान ला समर्पण रहे जी। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर। अपन अपन पति बर ए, अउ जे ताली नइ बजाही समझ जाही झगरा हो का हे कही। हम समझ जाबो कहाथन गा, भई पति बर प्रेम नहीं हे त अउ काकर बर प्रेम रही? हाँ, यहू मन देखत हे, राहत रे हमर घर के भजत हे नहीं कही। अब तोर अधिकार हे भइया, जांच सकत हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। अब जे नइ बजाही तेला खड़े करो, वो झगरा होय तेला मनाबो, कइसे करबो? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती के तैयारी करे लग गे, ओतकी जुवार देवता मन सब पहुंचे लग गे दादा। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अपन अपन वाहन में सब देवता मन पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन अपन वाहन में आथे। अब आके देखिन त शिव जी ल देखथे ते भभूत चुपरे हे। देवता मन कथे, "अरे, एकर बरात जाबो कथन यार, ये तो जकहा बूता सही दिखत हे, हमन अतक सुंदर पहिरे हन।" ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी कथे, "का हो गे?" "देख न महाराज, एकर बरात जाबो कहिके हमन सिंगार करके आए हन, अब ये दूल्हा ल देखबे जकहा बूता सही।" शिव जी के देख के कहे लगे, "तुमन बने पहिरे हो ना?" "हाँ।" "छोड़ो, जकहा बूता हे ते," कहि दिस गा। एला सुन डारिस शंकर जी, कथे, "हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन लइक ला हम बलाबो कहिके भृंगी टेरे लग गे दादा। अब भृंगी टेरिस त कोन ला नेवता मिल गे? भूत परेत मन ला। तब अजी कौमुक कहीं विपुल मुख काहू, रामा सिया राम। कौमुक कहीं विपुल मुख काहू, रामा सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद बाहु, रामा सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद बाहु, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका भूत परेत मन ला नेवता मिल गे, काकरो मुंह नइ हे, ते काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे, ते काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, ते काकरो गोड़ेच गोड़, काकरो मुंह आघू डहर, ते काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही वो। ता चलो रे, शिव जी के बरात जाना हे कहिके भूत परेत मन निकले लग गे। अपन लइक बाजा धरे हे ओमन, मइनसे मुड़ी के तबला के काठा, टड़ानांग टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। मइनसे खोपड़ी के तबला के काठा बनाए, टड़ानांग टिड़िनिंग, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस ठर्रस फेंस, फूट जाही तउ धर लेबो किस। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा,